अब कांई मुहूर्त कराणो पड़सी, जा पाणी रो घड़ो भर लिया। दादी सा, मेरे स्कूल को टेम हो गयो है, मैं आके ले आऊंगी। लागे है थां दुगनी दादी पोती के कदे ही कोनी बणे। ईमें बणवा की बात कुणसी आगी, काम रे खातिर तो कहणो ही पड़े। या तो ना जाणे स्कूल जार जार कुणसी कलेक्टर बनसी। या तो कोनी कि घर को काम संभाल लियो। अरे मावड़ी, क्यों ईके बराबर होवे, टाबर है आ। या तन्ने टाबर लागे? ईकी उम्र में तो मैं थारे बाप लारे आर घर संभाल ली। अरे, वो टाइम दूसरो हो मावड़ी, अब टाइम दूसरो है। जा बेटा, तू स्कूल जा। इने ज्यादा माथे पर मत चढ़ा। ईकी उम्र में तो मैं सारो घर को काम काज कर लेती। अरे मावड़ी, वो टाइम पुराणो हो, अब टाइम दूसरो आगो। सुखिया, टेम खराब है। छोरी जात ने इतरी ढील चोखी कोनी। बिन माँ की बेटी है, रातां जाग जाग के तू इने पालियो। अरे मावड़ी, कतरा दिनां की बात, काल ना आपणे घरां चल जासी। जद ही तो बोलूं हूँ कि इने घर को काम सीखबा दे। कांई कोन पड़्यो ई पढ़ाई में, इने सासरा आती जाती कर दे। अरे मावड़ी, कियान की बातां कर, छोरी ने सासरे भेज दूं? अरे आ कांई जाणे सासरा के बारे में। जद टेम आसी तो मैं अपणा आप भेज देस्यूं। लागे है महारानी ने बाबलिया की याद आ री है। अब देखे काई है, पकड़ यो पाणी। अब ई एक घड़ा के सिवा तने एक बूंद पाणी कोनी मिलेगो। तेरो बाप मने तेरी दासी कोनी लायो जो तेरो ही काम करती रहस्यूं। पाणी तो ढंग से घाल ले। बाईसा, ईमें बाबूजी ने बीच में क्यों लावो हो? मैं थारो काई बिगाड़ियो? काम तो सारा थारा बापू का ही है। अगर जलमती कोई गलो घोंट देतो तो आज म्हारो भाई जीवतो होतो। म्हारो काई दोष है? पण ये सब लोग तो मने ही दोष दे हैं कि मैं म्हारा मोटियार ने खाईगी। देखो ब्याई जी, छोरी ने तो थाने आज नी तो काल भेजणो ही पड़सी। और मैं तो एक बात कहूं कि आज ही भेज द्यो तो थांको भी मान रह जासी और म्हारी भी बात रह जासी। मैं भी जाणूं ब्याई जी, पण अबार छोरी ने कयां भेज द्यूं? देखो ब्याई जी, म्हारी बात को बुरो मत मानजो। एक दो साल तो थाने रुकणो ही पड़सी, जद तक छोरी की 10वीं पूरी हो जासी। अरे, के करेगी 10वीं करके? भाई, अबे बीने चूल्हो चौको ही करनो है। मन्ने लागे बापू, ए बीने भेजबो ही कोनी चावे। आ बात कोनी है बेटा, पढ़ाई लिखाई तो काम ही आवे। देखो ब्याई जी, बापूजी की दियोड़ी जबान लोया की लकीर है। और आज म्हारी तो इतनी भी हैसियत कोनी कि वांकी जूत्या में पग डाल सकूं। बस, अब की बार म्हारी अर्जी सुण ल्यो। और बियां भी बापूजी को करेड़ो रिश्तो कयां भूल सकूं? भूलजो भी मत, क्योंकि थांकी छोरी म्हारा घर की बीनणी है। एक बार फेर सोच ल्यो, साल दो साल को मतलब साल दो साल ही होणा चाहिजे। देखो ब्याई जी, अतरा दिन रुकगा तो थोड़ा दिन और रुक जाओ। बाकी सब तो मैं थाने बता ही दियो। ठीक है, जियां थांकी मर्जी, पर काल ना आ न आवे के मुंडो लुकाता फिरो थे। अशो कोनी होवे ब्याई जी, आप म्हारे पर विश्वास राखो। ठीक है, पर आगली बार मैं साथ कोन आऊंलो। और गज्जू ने तो थे अच्छी तरह जाणो ही हो। चाल रे। अब पड़गी कालजे में ठंड। आ तो कोनी कि छोरी ने भेज द्यूं। कितराक दिन घर बिठाया राखसी? अरे बाई, थे कद आई गया? नहीं आणो चाहिजे का मन्ने थारे गांव? ना ना, मैं आ थोड़ी कह री हूँ। आज या मारो गांव है, बिया ही थारो गांव है। अच्छा ये बता, थारी दादी कठे है? दादी का समाचार तो थे लेते रीजो। ओ देख, सुगनाखणी लाल पीली हो री है। अबार मैं चालूं हूँ। हाँ, स्कूल जाने का टेम हो गयो है। सुखी काका ने यो काम तो घणो चोखो कर्यो है, आपणी छोरी ने पढ़ा रियो है। थारी वजह से मने मोड़ो हो जासी। तने पतो है ना, दादी सा कोई ना कोई काम मारे मत्थे ओढ़ा दे। एक बात तो बता, काल थारलो सुसरो आयो के? क्यों, तने साथ में जानो है? पूछ तो आ रही है, जाने तेनो पतो कोनी। एक काम तो तेरो बापू घणो चोखो कर्यो जो तने पाछी कोनी भेजी। स्कूल का थैला की जगह कईं और ही होतो। पागली। काई देखे है राजू, 4 महीना री बात है, बाद में तो इने तेरी चूड़ी पेरनी पड़सी। देख छोरा, थारी बेटी 10वीं भी पढ़ ली, काल पावणा आ रिया है, मारी बात माने तो राजी राजी भेज दे। काई मावड़ी, तू भी दिन रात एक ही बात के पाछे पड़े री है। मैं इकी दुश्मन कोनी, काल ने मारे क्यूं हो गयो तो लोगां ने बोलबा को मौको मिल जासी। ठीक है मावड़ी, जिसी थारी मर्जी। अब तो राजी? देख बेटा, तने इको ध्यान राखणो है। कोई गलती कर दे तो टाबर समझ के माफ कर दीजे। और सुण भाण, कदे भी खुद ने थारा ई भाई से परायो मत जाणजे। कोई भी बात हो तो बस एक बार याद कर लीजे। पगां में चप्पल भी नी घालूंलो, सबसे पहली म्हारी भाण ने संभाळूंलो। ठीक है मामा, अब मैं भी चालूं। शहर पूगता पूगता शाम हो जासी। बेटा, एक दो दिन और रुक जातो। नहीं मामा, आगले महीने म्हारी परीक्षा है और फिर परीक्षा के बाद तो मैं आतो जातो ही रहसूं। ठीक है बेटा, जियां थारी मर्जी, पर ध्यान सूं जाजो। थे भी थांको ध्यान राखजो मामा। घणो घाटो रियो थारो बाप। अब भी तो मोकलावो कर्यो, पहली ही कर देतो। बेटी को बाप। थे गाड़ी धीरे चलाओ, मने डर लाग रियो है। डरेली तो राजी रेवेली, म्हारा सूं भी और म्हारा घरआळा सूं भी।